कौन कविता याद पड़ गई जी? दू जना संगतिया रहे। हाँ, दू जना पढ़ल लिखल लोग एके संगे, हाँ, शादी विवाह भइल एके संगे, एके संगे, दू चार गो लड़का फैका भइल एके संगे, एके संगे। हाँ, जब खर्चा बढ़ल तो दुनिया यार आई के लेके यार यार बेकमैले अब काम ना चली, ना अब गुजर ना चली, चले के कहीं कमाई धमाई जा। चली। तो एक जना गईले दिल्ली, हाँ, और एक जना गईले बंगाल। भैया जाके उजा ठेकेदारी में 2-4 साल कमाई लो। हाँ, 2-4 साल के बाद लो आई हाँ, अचानक बदरजीमी बाजार में हाँ, महावीर मिठाई दुकान के सामने भेंट हो गई। एक जना यार से कहे कि यार यार, कह घर के समाचार कह, ढेर दिन पर भेंट भइल बा। हाँ, तो कहले कि का कही यार, 2 कट्ठा मकई बोनी भैंसा गई चर के, 2 कट्ठा मकई बोनी भैंसा गई चर के, और उससे तो समाचार यार हमार निमने बा घर के। तो कहले कि औरी कुली सुनाओ, सुनिया कि लगन में बेटा के बियाह कइला हा, खबरों ना दला। कहले कि हाँ, बेटा के बियाह कनी श्रद्धा से तना, बेटा के बियाह कनी श्रद्धा से तना कि बेटिया सकार रहस मंगनी हम जेतना। बाकी तनी सा बड़ा अच्छा मिलल खइले सन हो चढ़ के, तनी सा बड़ा अच्छा मिलल खइले सन हो चढ़ के, और उससे तो समाचार यार हमार निमने बा घर के। तो कहले कि और सुनावा कैसे कैसे बीतल हा। तो कहले का सुनाई, तिलक बड़ा अच्छा एक दिन पर रोपाई, कम खर्चा में हो जाई। तिलक बड़ा अच्छा एक दिन पर रोपाई, आ गइल पान खोलाई विदइयो में ना आई। खेत बाड़ी बांधे धोइनी रोनी खूब कर के, आ ओसे तो समाचार यार हमार निमने बा घर के। पहले कि अच्छा छोड़ो, दान दहेज के बाद पतो कैसन तुहार मिलल बड़ी बताओ। अरे पतो निमन मिल जाई तो धन धन बा। तो कहले कि का कहिया, तिरिया चरित्र मरद का जानस बेचारू, तिरिया चरित्र मरद का जानस बेचारू, अब पुतो पर आया भइल पौलस मेहरारू। अलगे चूल्हा बार लिहली डोली से उतर के, अलगे चूल्हा बार लिहली डोली से उतर के, ऐसा तो समाचार यार हमार निमने बा घर के। तो कहले कि औरी कुली, तो कहले का कहे, देखन लगई जब नतियन के सुसुकल, देखन लगई जब नतियन के सुसुकल, तो लोन लेके भैंस किनी 2 दिन में भी सुकल। काटल खियावल फांसी भइल हमरा घर के, आ ओसे तो समाचार यार हमार निमने बा घर के। जब देखनी कि अभी भी सूख गई, मधुबन जी से कहनी कि ये मधुबन देखियो है ना, जौन फेरहार दलाल के कह के भैंसिया बेचवा देती। आवे लगले गोहकी दलाल भइले बाधा, आवे लगले गोहकी दलाल भइले बाधा, आ फेरहा लगावे लगल दाम पर आधा। बेचनी तो देवे लागल दूध बाल्टी भर के, आ उसे तो समाचार यार हमार निमने बा घर के। ये सब सोच के टेंशन समाइल, आ तले याद बहिरा डॉक्टर के आई। जाके कहनी डॉक्टर से दर्द इजात नहीं के सर के, आ उसे तो समाचार यार हमार निमने बा घर